ये मोट मोट के भुंडा के अब्बड़ बड़ फूल। बरा बोबरा ठिकाना नहीं। फूल व्यवस्था रही तेकर सेती। सुनथस भाई? हाँ भैया। 12 महीना म हमर पारी आथे। हाँ, हाँ। पितर ह। पितर, हाँ। त पितर के बरा खाए बर जाबो। हाँ, सही कहे भैया तैं, हाँ। कोहं कोहं ले खाबो, हमर नाती मन बना के रखही बरा चीला। सुन ना, हाँ, हाँ। फेर मैं अइसना नहीं जाऊँ। त? मैं अपन नाती ला सपना दे के जाहूँ भाई, सपना दे के। ओ कैसे गा? कैसे? हाँ। अरे सपना दे के जाहूँ तो जेन जेन मैं खात रहेंव तेन तेन के व्यवस्था करके राखही। अच्छा, का का खात रहे भैया? मैं ह भाई, हाँ। मैं मछरी साग खात रहेंव, हाँ। कुकरी साग खात रहेंव, हाँ। बरा खात रहेंव, हाँ। बोबरा खात रहेंव, हाँ। अरे अइरसा पपची खात रहेंव। हाँ। फेर ना, हाँ। तरोई साग दार म बड़ मिठाथे। बढ़िया लगथे। त तरोई साग बरबट्टी हमर तो बारी में लगावे गा। हाँ, हाँ। हैं? हाँ। तो ये बड़ा मजा आथे पितर पाख में, 15 दिन के तिहार हमर पितर मन के बाबू। त मैं नाती ला सपना दे बर जाहूँ। अच्छा, नहीं गा भैया, त जियत रहे तभो ले मार कोहं कोहं पेट भर खात रहे। हाँ, अउ मरे के बाद घलो कोहं कोहं ले खाहूँ कहत हस त, तो जुछुटई नहीं गे हे अभिन ले। सुनथस भाई, हाँ भैया। एमा जुछुटई के का बात हे जी? हाँ। अपन घर म, हाँ, हाँ। 12 महीना म, हाँ, हाँ। एक पइत तो जाथन। हाँ, हाँ, सही। एमा का जुछुटई के बात हे? हाँ भैया, हाँ। अरे जेन हमर घर म हवय, हमर नाती मन राखे होही। हाँ, हाँ। सावधान करबो त तो बना के राखही बाबू। हाँ। फेर आन के घर नहीं जान। हाँ। हम अपन नाती घर जाथन जी। अपनेच घर हे। हाँ, तो कैसे नहीं खाबो? हाँ। सुनथस भाई? हाँ भैया। अब मैं है ना, हाँ, हाँ। अपन नाती घर हाँ, हाँ। सपना दे ल जाहूँ। हाँ। सपना दे ल जाहूँ। हाँ। त तो, हाँ। अरे भुंडा मछरी के अब्बड़ बड़ टूसर राखे रही। बने सोचे हस भैया तैं। अतका चाकर चाकर बोबरा रोटी रही, फूले फूले। हाँ। अतका चाकर चाकर बरा। हाँ। अउ तरोई साग के व्यवस्था करके ना राखे रही। हाँ, हाँ। त मैं जाथंव नाती ल सपना दे ल जाहूँ भाई। हाँ, ठीक है। अउ तहूँ ह जा देख। हाँ, हाँ, है ना? जाथंव, हाँ। त चली? हाँ भैया। हाँ, ठीक है भाई। हाँ, ठीक। फिर भेंट होही। हाँ, ठीक है। ए शांतनु, शांतनु, ए बेटा शांतनु, कतका सुतत हस गा? ए शांतनु। शांतनु, ए शांतनु। अरे, ये तो हमर टेंगना बबा कस आरो आथे का गा? बबा, टेंगना बबा कस आरो आथे तइसे लगथे भाई। हाँ, मैं वही तो टेंगना बबा आंव गा। टेंगना बबा, टेंगना बबा, तैं मर गेस का बबा? तैं तो मर गेस का गा? तैं कइसे हमर घर आ गेस भाई? मोला तो बहुत डर लगत हे बबा। नहीं शांतनु, मैं सहीच आंव, मैं टेंगना बबा आंव बेटा। काल पितर आने वाला हे ना। हाँ, पितर तो अवइया बबा, लेकिन मोला बिकट डर लगत हे गा। तैं का बबा, तैं मर गेस का गा? ए दादा, मोला कइसे नहीं दिखत हे बबा ये? नहीं बेटा, पितर पाख म ना तोला सुरता देवाय ल आए हंव गा। अच्छा। त तो व्यवस्था करके रखबे नाती हा, तोर बर बड़ मया शांतनु, तेकर सेती तोर घर आए हंव। अरे, मोर ददा आहे, त तुमन नहीं डर रहा, त हमर घर आ ददा तैं का? हाँ। त पितर म आबे त कइसे करबे ददा? मैं तो नहीं जानंव कुछू गा। सुन ना। हाँ। बरा, बोबरा, मछरी, कुकरी। ददा? हैं, भजिया। हाँ। अउ तरोई, अउ बरबट्टी के साग ला झन भुलाबे। ये तो दा। हाँ, पितर मन वो बरबट्टी अउ तरोई के साग ला पाथे भाई, सुनत हस नाती? अच्छा, तैं तो बिकट खात रेहेस का बबा, तैं रेहेस ता का, जियत रेहेस ता? हाँ, मैं तो रात दिन एक पे 24 घंटा मछरी पकड़ के नदिया धर के ले आवत रहेंव गा। अच्छा, त तैं सुन ना बबा। हाँ। त पितर मन आबे त का का लाय लगही तोर बर गा? अब देख लेबे, मछरी ले आबे टूसा टूसा वाले। ठूसा ठूसा डल्ला? डल्ला। अउ का लाहूँ गा? अउ देख लेबे, कुकरी ले आबे। त ओकर बर कुछ बरान थोरे लाय लगही बबा। अरे वो समय नहीं चलत रहिसे नाती, आजकल तुहर समय चलत होही। अब हूम ला तो पाथन, सब ला तो तुमन खाथव रे भाई, उहू देख लेबे। ले देखियो, व्यवस्था करहूँ। सोच लेबे, पूरा व्यवस्था करके राखबे। रखहूँ ना बबा, जियत रहे तब वो साले धमकी देत रहे, अभी वो धमकी देत हे, रख लेबे, लाबे, लाबे, लाहूँ, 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 अरे लाहूँ ना बबा, अरे लाहूँ, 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 अरे तैं मोर खांटी बबा, अरे तोर बर सब कुछ लाहूँ बबा, दारू पौवा सब लाहूँ, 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 अरे लाहूँ। का? इसे का था? आई, ठाड़ बेरा होगे, उठा नहीं रे, का बेरा होगे? लाहूँ, लाहूँ करत, काय दिन लाहूँ कहिथस? हमर ददा तारिस का हो? ददा हे? कहाँ हे तोर ददा हे? हैं? सपना देखत रहेंव का मैं ह वो? ओहो, सुन ना, हमर ददा ह ना, हमर सपना म आय रिहिसे आज। त का कहिस हे? वो का कहिस जानथस? का पितर मितर हेवय, त मैं आहूँ त मोर बर व्यवस्था करके रखबे, मछरी लाबे, कोतरी लाबे, बरा रोटी बनाबे, सोहारी बनाबे, चीला बनाबे, अइसे कहत रहिसे मोला वो। दाई, आही बबा, त मोर बर सेव केरा नहीं मंगाए रहिसे? अरे पगली, आही त सेव केरा लाही त कोन कोन ले खा का थोबे? अरे जही, वो ह खतम होगे हो, गाँव नहीं गे, वो आही त ओखर बर। ई त उसने कही ना, त तैं तो उल्टा पुल्टा गोठियाथस जी, कइसे पागला बरोबर। अरे तैं सबले गोठ ल तो सुने नहीं सकत, अब पहिली लब ले मार देथस, बबा आही त मस्त खातिरदारी करबो बढ़िया से, अउ एक नंबर ओखर ला व्यवस्था ला करबो, जाने वो। त का का मंगाए कहिस, का का लावे कहिस? वहाँ तो कहत रहिसे वो चिंगरी उंगरी, कोतरी, अउ का गुंडा के ठूसा ला लेबे कहत रहिसे, अउ का ते बरबट्टी, तोरई साग, सब चीज मतलब वगैरह वगैरह बहुत का का कहिसे। अउ तैं सपना ल मोर जगा देस, अउ पूछे का का बबा कहिस तेला। त सुन ना वो। का बता? त ओला का का रोटी खवाबो, एक घंटा बता तो वो। काय काय रोटी बनाबो, काय अंगरा रोटी कहिथे, तेला खवा देबो ना जी। वो अंगरा रोटी मतलब का डोका रोटी कहिथे तेला वो? हाँ। त वो तो पोठ रहिथे वो। कइसे कुचर कुचर के खवा दे जी, फुट फुट ले। कुचर कुचर के खवाबो। त? बेचारा तो तेल बारह नहीं हे, महंगाई हे तेल के, तेखर लगा कर काय डोका रोटी कहिथे, काय भी बना देथन। बना देबो, ठीक हे, लेकिन बेचारा मन अतका कमा कमा गे हे, हमर बर छोड़ गे, त अब 12 महीना म आथे, त तेल फूल वाला रोटी नहीं बना सकबो नो, जकही नहीं। त सुन ना वो। हाँ, बता। बरबट्टी डोड़का रांधबे, तोरई कहिके मोला कहे रहिसे। अउ साग म का का साग बनाबे, बता तो। आई घुरू भाजी, अतन तमसेन पनिया भाजी उजी बना लेथन ना। का मस्त गुलुर गुलुर खाही डोकरा बबा ह। तोला चाबे नहीं लगा। ये भोगला हो गई। घोलो भाजी, भसवा भाजी खवाबे रे, उहू म मोर बबा ला। तोला कुछ लगथे रे, 12 महीना के तिहार हे, हैं? अतेक चीज संपत्ति जोड़े बेचारा मन, एक दिन तो खाही, बाकी दिन तो हमन खाथन। चल, तैयारी करे लगही, काबर तिहार हे, तभे तो आ जाही मोर नाती ह, या तो मोर नतनीन घर के, मने दबा के हूम जग देबे, बबा ए। चल, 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 मोकलो होती तैयार हो, नहाए धोए जा। भाभी, वो, कति हस भाभी, नहीं सुनत हस का? काय रे तो, काय हो? का साग रांधे हो दादा, कतना मस्त महमात हे। तरोई बरबट्टी तो रांधे हन दई, आज हमर बूढ़ा ससुर आत ना, ओकरे तरोई बरबट्टी रांधे हन। बूढ़ा ससुर? हाँ। वैसे वो कोन गाँव में रहिथे वो? वो ह ना, बहुत दूरिहा में रहिथे। कोन गाँव में वो? लंकापुर में रहिथे। तेन ह आज आवत हे, तो बरा रोटी बना के रखबो, हूम देबो, पितर तिहार आए। तो महूँ ल देन तो। अभी हूम नहीं देवाए हे, आही हूम दे रही ना, त ले जबे साग। अउ का का बनाए हस? रोटी बरा बनाए हवन। धर दे, हम छप छप ले अइसे करके दे दे। रख ले रही, अउ मैं बाद में आहूँ। हाँ, ले बाद में आते। अरे सुन ना वो, वो कोन हे, रितु हे का रिश्ते ना? हाँ। अरे टाइम होवत हे, कलकलाय होही, भुखाय आत होही ददा हम। अउ तैं इहाँ लेक्चर मारत हस। तो देखत हस तो कतका टाइम हो गे आत हूँ। अरे सुन, जल्दी चल देबो, अउ वो आत होही, एक तो बेचारा मार थके मांदे आही, भुखाए एकदम, अउ देखही, ए दभी ले हूम नहीं देहे। हाँ, चल, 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 चल। चल, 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 जल्दी चल। चला। चलो जल्दी वो हूम दे देथन, बाबा आते होहय। चल बैठ। ए देखो, पूरा आए के नहीं बैठ। दया मया रखे रहिबे बाबा, ए दे सपना दे रहेस, तोर ए दे चघावत हंव, मस्त खाबे पीबे, बढ़िया रहिबे, अउ मस्त हमन ला आशीर्वाद दे के जाबे। अउ फेर यही 12 बछर के बाद फेर जल्दी आबे। ए ले, तहूँ पूजा कर, आरती वारती कर ले, सुमार ले बने बाबा ला। चल, ये रख दे। ये दे रख दे रहिथन यही मेरा। ये रख दे रहिथन एखर सुद्धा। चल, खा लिही, का होही। ये दे। खा ले बाबा, बने मस्त, ससन भर खाबे, अउ फेर जल्दी आबे। रख दे रहिथन ये मेरा, अहू ल खाही त उहू ल खा लिही, भुखाए त रही। चल, चल देथन, चल। वाह, का व्यवस्था करे हे मोर नाती ह। जइसने जइसने सपना में दे रहे हो, तइसने तइसने चीज मिले। वाह नाती, जाओ तोर कुटुंब परिवार सब बढ़िया रहे, आनंद कुशल से रहे बाबू। वाह, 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 जितना सोचत रहे, तइसने व्यवस्था रखे हे मोर नाती ह। जाओ बेटा शांतनु, तोर कुटुंब परिवार बढ़िया रहे रे, रात दिन बढ़िया हंसी मगन से रहा। ये तोर बाबा के आशीर्वाद हे, ये बाबा के आशीर्वाद हे बाबू, तोर कुल परिवार बढ़िया रहे। जा, जइसन व्यवस्था करे हे, हर पीढ़ी हर पुरखा अइसने माने करबे बेटा। ए डोकरा बाबा के, टेंगना बाबा के तोर आशीर्वाद तोर ऊपर भरपूर हे, भरपूर आशीर्वाद हे। देख तो, बैठ, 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 बैठ। हम देख के हम सब कहाँ गए? खा डरिस का टेंगना बाबा, एकदम खात रहिस हे का? अरे, का करबे, बेचारा मन ओतका दूर ले आ रहिस हे वो, हाँ? भूखे प्यासे। सियान मन कहे तेन सही हे, आदमी मन ह ना कतको मजाक समझथे। देख, हूम हमन ह रेंगत आ रहिस किथे तो भले टूटी गाड़ी में दे देना, गाड़ी ला ले ले। एक ठी गाड़ी ला। हाँ? अरे जात ले दुपहर में पंचर हो जाही, त गाड़ी ला वो का करही बाबा? फेर आही। देखे, पहिली के आदमी मन कहे, हूम देथे, त का पाही कथे, हूमे ला तो मेन पाथे। देख, कतका कन मार दे के गए रहे, अउ सब ला हमर बाबा टेंगना खा डरिस वो। जय हो बाबा, चल हमू मन ला खुशी होई कि हमर घर तैयार हे अउ खा के गे हे। जा भगवान तोर आत्मा ला शांति दे अउ हमू मन तुंहर आशीर्वाद से बढ़िया रहिन, अच्छा रहिन, मस्त रहिन। देख। 12 महीना म आथे, खा के चल देथे गा, बने। दे दे कर दूंगा, इसकी भी बने। सही कहत हस वो। टेंगना बाबा, 12 महीना म आथे, कोन सा मार रोज आथे, नहीं? सही कहत हस। चल भई गे, अब आप तो अब तिहार हो गे, हमर 12 महीना के मस्त निकल गे। हाँ। अइसने बाबा कोनो मेर होबे, सुनत होबे, देख लेबे, दया मया बरसाबे, अउ हमन जात हन, अउ मस्त। इही दिन के आत ले फेर आबे, अउ फेर हाँ, इही स्थान ला देख ले रहिबे। चल, हाँ। चलो, चलो। पेट भर गे। आधा खा ल पाए हम, आधा सीसे के तेनो का काम के। बड़ बेर हो गे। ये सारा डोकरा करत का हे? जाए के समय हो गे हवय। करत का हे? अब बने पा गे का? या। आओ भैया, आगे का, खा के का? अरे मोला डर रहिस हे भाई, ओती के दरवाजा झन बंद हो भाई, अब रात के यहाँ के कई करी। तभे तोला मैं अगोरत रहे हूँ बाबा। फुल व्यवस्था। हाँ। हाँ, ये मोट मोट के भुंडा किया पर पर फूल। हाँ। बड़ा बोबरा ठिकाना नहीं। फुल व्यवस्था रही तेकर सेती। हाँ। अब नाती के घर गए रहे भाई। हाँ, हाँ। देखे हंव वो समय के रहन बसन, हाँ। आज के रहन बसन म बड़ फरक हो गए हे। हाँ, हाँ। नाती के कारोबार एक नंबर दिखत हे। ए बार ना महूँ सपना देख के जाहूँ। का का खाए ते भैया अपन नाती मन घर गा? नाती घर गे हों ना भाई। हाँ, हाँ। तब बरा, हाँ। बोबरा, हाँ। अउ भुंडा मछरी, हाँ। अउ तरोई, हाँ। अउ बरबट्टी, हाँ। अतका सुग्घर लागिस हे, त झन पूछ। हाँ, कइसे जीभ ला चाटथस जी। अउ तैं ह का का खाए त भाई? भइगे भैया, मैं का आधा शीशी खा के आए हंव, नइ हे गा, मोर नाती मन ह कुछ सेवा नइ करिस मोर। एकरे सेती कहिथंव बाबू, हाँ। सपना देके जाए म व्यवस्था ह होथे। हाँ, सही के भैया, ए बार ना महूँ सपना देख जाहूँ अपन नाती मन ला। त चल, फेर दरवाजा बंद हो जाए। हाँ, हाँ, चल, चल त भैया, चल तो चली। चल, चल, देरी मत कर, चल। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, ए जौन पितर म हमर बबा आगे, एकर मेन उद्देश्य ये हे कि कोनो भी त्योहार ल मनाए के उद्देश्य कुछ रहिथे। जइसे हरेली ल मनाथन त हंसिया टंगिया ल खोजथन, दशहरा ल मनाथन तो विजयदशमी के रूप म मनाथन। उही प्रकार ये पितृ पाख ल 15 दिन के हमर पुरखा मन ल सुरता करे खातिर बर उंकर याददाश्त म ए पितृ पर्व ल मनाथन। तो आप सबसे निवेदन हे, जतका देखत हव, एला चॉइस करिहव, एला पसंद करिहव। सबसे निवेदन हे कि अपन पुरखा ला, अपन पीढ़ी ला याददाश्त रखे खातिर ये पितर ला, पितृ देवता ला माने के हमेशा तत्पर रहिहव, कोशिश करिहव। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, त बिल्कुल हमर वीडियो ह आप मन ला पसंद आही, त आगे शेयर करहू, लाइक करहू अउ कमेंट में जरूर बताहा संगवारी हो, ताकि आप मन के बीच में अउ हमन नवा अपन वीडियो ला सकिन। दया मया रखहू अउ हमर ये वीडियो देखे बर हरीश सीजी फिल्म प्रोडक्शन ला सब्सक्राइब करहू, ताकि नया नया वीडियो आते रही आप मन के बीच में।